¿Necesitas ir a Nataka o Krago? ¿A Tarikitia? ¿2 de septiembre? ¿2 de septiembre? ¿2018? ¿2018? ¿Qué? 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 No, और कोई गीत जो आपको आता हो बढ़िया इतने ही है रखे और पापी है वो बकाना चला लियो बिल्कुल चला दूंगा आगे कोई गीत सुनाओ पहले बढ़िया से कोई गीत है मेरे फेवरेट तो फेवरेट तो ढंग से राग लेके सुनाओ बेटा मारे बपिया गिर मारे बपिया इन्हें बोल सुनी तो पूरा खर्च की ची ना बोली वरना बोली तेरी तागड़ी